आप मन ल बता दन के जनपद पंचायत बलौदा के ग्राम पंचायत जाटा बेहराडीह म गंगा मैया स्व सहायता समूह के महिला मन आदर्श वाटिका के निर्माण करे हे। ये वाटिका म महिला मन जैविक खाद बना के उपयोग करत हे। ये वाटिका म आनी बानी के सब्जी घलो उगात हे। वाटिका ले साग सब्जी के फसल उगा के अच्छा खासा इनकम घलो कमात हे। गंगा मैया स्व सहायता समूह के सदस्य मन ल अच्छा खासा इनकम होए ले ओमन के आर्थिक स्थिति म सुधार होगे। हाँ, पोषण वाटिका बनाए हन। एमा टमाटर लगे हे, प्याज लगे हे, अउ लौकी लगे हे, अउ एमा गेंदा फूल हे, मुरई हे, भांटा हे, भिंडी हे। सब बढ़िया महिला मन मिलके बढ़िया काम करत हन एमा के। तो कुछ आमदनी भी होत होही? हाँ, आमदनी होथे। सब बढ़िया इहाँ खाथन पीथन, अउ इहाँ के काम ल करथन। आगे बढ़त हन महिला? आगे बढ़त हन महिला मन। हमन के समूह हे गंगा मैया स्व सहायता समूह, ओमा हमन 11 सदस्य हन हम। हमन मिल के हमन जो खाद बनाए हन, पैरा खाद, ओला हमन डाले हन। ओकर बाद में हमन जो छत्तीसगढ़ के 26 भाजी लगाए हवन, जो लाल भाजी हे, करमता भाजी हे, अउ सरसों भाजी, खोटनी भाजी, अउ पोषण वाटिका ला। अउ पोषण वाटिका हमन बनाए हवन। अउ का का चीज हे, कैसे काम चलथे? एमा हमन भिंडी, मूली हे, लौकी हे अउ मखना हे। सब महिला मिलके कैसे एमा आय मिलत हे? एमा हम सब महिला हमन आय तो मिलत हवय। एमा हमन जो हमन खरीदत हन बाहर से सब्जी, ओला हमन नइ खरीदन, खुद हमन एमा लगा के हमन सब्जी के एमा रूप म इस्तेमाल करत हन।